दिन भले गुजर जाए रात के वरा में, लेकिन आस्था, श्रद्धा, मन के भक्ति और महापर्व पूजा के शक्ति और सबके हमार ब्लॉग में स्वागत बाजी के माहौल में थे। हवा के साथ साथ शांति, निष्ठा, सम्मान और भी रीति रिवाज होवेला जी। वहाँ पे सब के माने पड़ेला का खातिर पाबंदी भी नहीं के रहेला। बिहार के महापर्व छठ पूजा के भी ऐसने कहानी बा से दुआ तक जाला। छठी मैया सुन लेली पुकार, उनकर कृपा हर बार रहेला भविष्य पे कत उजियार। नहैला धोवैला के बाद माई के पूजा पाठ, भक्ति, श्रद्धा, चूल्हा पे ना के तैयारी चलता हो का में सब व्रती लोग जी अपन मन के भक्ति साथे साथे गीत और वो अरमान लेके बैठल रहेनी है कि इनकरे आशीर्वाद से न दुनिया चलता। आइल रहनी फुआ के सा फोटो शूट करे जी, तरानी हई तो नहीं खे कहले बारी, हमके तो याद नहीं खे कर, हमरा में नहीं खे रखा। यो फोटो के अलगे पहचान होवेला, दिल में तो रहवे करेला, अभी तो असली पहचान होवेला जी। चुरा लीही के हाथ जोड़ी के आदित्य नारायण जी के सिर ध्यान लगावल जाला जी, है कि उनकर महिमा पार बा। जिंदगी में कैसन चमत्कार कर दी है के भी नहीं खे पता बा, है कि एगो भक्त के भक्ति इतना होवेला शक्ति के भी आश्चर्य होवेला के थोड़ा सुने के मिली। काहे की जब पाठ में छोटो गलती नहीं के करे के चाहे, जल्दी से वहाँ से निकल नी ऊपरे महाप्रसाद का भोग लगी सबके। नीचे प्रसाद बना था एगो ऊपरे, नो में अंतर बस इतना बा, एगो अमृत बा त एगो जल। बुआ, चाची, दीदी सब जा मिल के बनावा तारी एक साथ। पूजा में परिवारों के साथ रहे के चाहे, बेनु दिखेला एक दूसरे के प्यार। खीर माई से मांगल काई जाए ही ना जी कि भरल पुरल रहे हमार परिवार। पूजा में शादी से भी ज्यादा हलचल वाला माहौल रहेला जी। वहाँ पे एक दूसरे के साथे साथे में भड़ो भंडार रहेला जी। काम हो गइल बा, यहाँ प्रसाद भी बनत बा, ना 5 बजे से पहले ही ना करल जाए जी। समय के बात बा, भगवान अपना आशीर्वाद अपन भक्ति के देवेले। साध के भोग लगत बा और खरना के तैयारी चलत बा। यहाँ गीत के शोरगुल, गाँव के माता रानी सब अपन भक्ति शक्ति खरना में चारों चांद लगावता रे हो। लेकिन हाँ जी, गीत सीखल बहुत जरूरी बा, खाली गाँव के लोग सीखी ई भी नहीं खे जरूरी बा, घर के भी सीख सके का जी। फुआ खरना के प्रसाद खाई के जा आपन कैमरा उठाई के पहुंची गईली माता रानी के आशीर्वाद के साथे साथे। व्रती लोगन भी और छाप खातिर हो। बाबूजी आपन बाचा से बटकर कुछो नहीं खे मांगेली। फिर का हम सब जा खिलैला के बाद फिर खैनी महाप्रसाद फल जाला ना। जूठ खाए से माता रानी की आशीर्वाद नारायण के भाग्य पे बनल रहेला। वन पर्व के साथे साथ दिल भी होवेला। तबे नु जी गो जीव में सहन शक्ति और भक्ति भगवान डालले बारे। अपना से बढ़ के दूसरा के बारे में सोचे समझे जाने और उनकर तकलीफ दूर कर दे। ना के महाप्रसाद खाई के अपन जिंदगी के जीव धर्म समझे के चाहिए, है कि कुछ चीजन तन के नसीब में होला और बहुतन के नहीं। चलना नसीब के बात होवे, अपन विचार दूसरन खातिर अच्छा रखे।